जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी में। संगवारी हो, आज हमन ह जनवाबो जनौला, त चलो आओ जानथन जनौला। नानचुन बियारा मा खीरा बीजा। संगवारी हो, का आप मन एला जानथव? जानथव त मोला कमेंट करके जरूर बताहू। अउ टाइम ह शुरू हो गे हे, आप मन भी सोचो, हाँ, सोच डरे होहू, त एकर उत्तर हरे बत्तीसी दांत। त पहली भी आप मन ए बात ला जानत हो, त मोला कमेंट करके जरूर बताहू। एक ठन थारी में दू ठन अंडा, एक गरम, एक ठंडा। त संगवारी हो, ये हमर जीवन में बहुत आवश्यक हे। अउ कैसे आवश्यक हे, तेला एकर उत्तर में जानी डरहू आप मन। त एकर उत्तर हरे सूरज अउ चंदा। जतके रोए, ततके खोए। त संगवारी हो, एकर उत्तर आप मन जानत हो त कमेंट करके जरूर बताहू। टाइम शुरू हो गे हे अउ एकर उत्तर का हरे तेला लगभग सब झन जान सकत हो, घर घर उपयोग आथे। एकर उत्तर हरे मोमबत्ती। ददा के एक ठन अउ दाई के दू ठन। त संगवारी, ये का चीज हरे, आप मन जानत हो त मोला कमेंट करके बताहू। टाइम ह शुरू हो गे हे। त एकर उत्तर हरे संगवारी हो गोत्र, काबर कि दाई के मइके गोत्र अलग हरे अउ ससुराल के अलग रथे। त ई हरे दाई के दू ठन। एक निसैनी के 12 पक्ति। त संगवारी हो, एकर उत्तर आप मन जरूर जानत हो, काबर ये ह बरसात के दिन में काम आथे जी। हाँ, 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 एकर उत्तर हरे छाता, काबर ओमा 12 काड़ी रहिथे। त ये होगे जनौला। अउ आप मन ला ये जनौला कैसे लागिस? अउ आप सब बहुत ध्यान से वीडियो देखे, तेकर सेती आप सब ला बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये वीडियो ला पसंद आइस होही त लाइक, शेयर अउ मोर चैनल ला सब्सक्राइब करो। धन्यवाद।